हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्णा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। बोल राघवेंद्र सरकार की जय हो। बोल राधा रमण भगवान की जय। जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए, नाम गिरधारी तैं कहाए। नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। ये नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। नाम गिरधारी तैं कहाए, कान्हा, नाम गिरधारी तैं कहाए। नाम गिरधारी तैं कहाए, कान्हा, ओ कान्हा। नाम गिरधारी तैं कहाए। हे नाम गिरधारी तैं कहाए, कान्हा, नाम गिरधारी तैं कहाए। नाम गिरधारी तैं कहाए, कान्हा, नाम गिरधारी तैं कहाए। हे नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। नख धरे तैं पहाड़, ओ नख धरे तैं पहाड़, नख धरे तैं पहाड़, नाम गिरधारी तैं कहाए। ये दे। नाम नाम गिरधारी तैं कहाए। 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 बोल राधा रमन भगवान की जय। बोल राधा रमन भगवान की जय। अजी महको तो महको वैसे, अजी महको तो महको वैसे कि मदहोश हो जाए। अजी महको तो महको ऐसे कि मदहोश हो जाए, और ऐसे बजाओ ताली कि मेरे कलाकारों को जोश हो जाए। जी बिल्कुल, धन्यवाद। आवा संगवारी हो, ये तो रहिस कृष्ण कन्हैया गिरधारी लाल की एक छोटे से वंदना। आवव, आप सबला हमन हा छत्तीसगढ़ के बारहमासी से जोड़े के प्रयास करन। हम सब छत्तीसगढ़ में 12 महीना तीज त्योहार ल मनाथन, उही छोटे छोटे झलकी आप सब झन के बीच एक फाग रिदम के माध्यम से रखे के प्रयास करे बर जात हन संगवारी हो, है ना? कल होली हावे, उसने प्रकार से 12 महीना में तीज त्योहार मनाथन, ओकर छोटे छोटे झलकी एक बारहमासी के रूप में। अजी कुहू कुहू कुहकत कोयली कहे, अजी कुहू कुहू कुहकत कोयली कहे, बइठे निमुआ के डाली मा। अजी कुहू कुहू कुहकत कोयली कहे, बइठे निमुआ के डाली मा। दया मया मिठास भरे हे हमर छत्तीसगढ़ के सुग्घर बानी मा, हमर छत्तीसगढ़ के सुग्घर बानी मा। अजी हीरा जड़े हे ये माटी मा। दाई हो, दीदी हो, भाई हो, भैया हो, ये माटी में कोन से प्रकार के जिनिस नइ मिले? सबो प्रकार के जिनिस इही माटी महतारी से मिलथे। और हम सबला भी एक दिन इही माटी महतारी में मिल जाना है, पटा जाना है। तो हीरा जड़े हे ये माटी मा, अउ धान भरथन कोठी मा। अजी बड़ ताकत हे, खा के देखो छत्तीसगढ़ के मुठिया रोटी मा। अजी बिहनिया के अमसुरहा बासी, अजी बिहनिया के अमसुरहा बासी, चटनी सन गजब सुहाथे जी। बारह मासी पर्वों को लेकर राग फागे के गाथन जी, राग फागे के गाथन जी। आवव, अविरल बिना रुके लगातार आप सब झन के बीच प्रस्तुत हे बारहमासी के झांकी, बारहमासी के झांकी, बारहमासी के झांकी। चलो, छत्तीसगढ़ में रथन तो जोरदार छत्तीसगढ़ महतारी के जयकार लगाथन। चलो, सबसे निवेदन है, जोरदार जयकार लगाना है। बोल छत्तीसगढ़ महतारी की। वाह, दोनों हाथ ला उठाना जी, जोरदार, और ताली बजाना है भाई। चलो, सबसे निवेदन है, छत्तीसगढ़ के चाउर ला खाथन नहीं जी, हमन खाथन कि मुसवा मन खाथे? मुसवा मन, बात आ गई ना। चलो, हाथ ला ऊपर करो, सबसे निवेदन है, भैया मन से घलो निवेदन है, हमर बहिनी मन से घलो निवेदन है। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। जय हो। जय, जय हो भोले। बोल कर गौरी गौरा के। जय हो। जय हो। बोल गुरु घासीदास बाबा की जय। बोल सत्य साहेब की जय हो। जय हो बाबा। होली है। बोलो दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा मा विराजमान पावन धराधाम ग्राम पीपरछेड़ी के मंच में आज सुघर एक दिवसीय फाग महोत्सव के कार्यक्रम आप मन रखे हवव, अउ हमर मंडली ला अपन प्रस्तुति दिखाए के सुघर अवसर प्रदान करे हवव, एकर लिए आयोजक समिति के कोरी कोरी बार धन्यवाद ज्ञापित करत हन। अउ ये मंच ला अपन गुरतुर गुरतुर वाणी के माध्यम से रखवार बरोबर बांध के रखइया उद्घोषक महोदय जी के कमल चरण मा, ये मंच मा विराजमान जम्मो दाई दीदी भाई बहिनी महतारी मन के कमल चरण मा, हमर दिया के अंजोर, लोक कला फाग एवं पूरन झांकी परिवार ग्राम पेंड्री, पोस्ट अकलमपुर, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। जय जोहार करत हन, नमस्कार करत हन, प्रणाम करत हन। आवव, अगर हमन से कोई भी प्रकार से गीत गाए में, झांकी दिखाए में गलती होही, ओला अपन अनजान लइका जान के क्षमा देहू, क्षमा देहू, क्षमा देहू। बोलो दुर्गा मैया की जय। होली है। होली है। होली है। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। आवो संगवारी हो, ये तो रहिस एक बारामासी के झांकी, जेला आप मन हा फाग रिदम के माध्यम से छोटे छोटे झलकी के रूप में देखत रहे हो। आवो, आप सबके बीच हमर कथा प्रस्तुति ला रखे के प्रयास करे बर जात हन। हमर कथा प्रसंग आय हिरण्यकश्यप वध, नरसिंह अवतार एवं भगवान श्री हरि विष्णु जी के 10 अवतार के दर्शन। आवो, फाग गीत और झांकी के माध्यम से आप सब झन के बीच भक्तिमय कथा, भक्त प्रहलाद के वो भक्तिमय कथा प्रस्तुत करे बर जात हन, जेकर भक्त के मान के राखे बर, भक्ति के मान ल रखे बर भगवान श्री हरि विष्णु जी हर एक निर्जीव खंभा से अवतरित होथे। अइसन भक्तिमय कथा आप सब झन के बीच फाग गीत और झांकी के माध्यम से। बोल भक्त प्रहलाद की, बोल नरसिंह अवतार की। जुग जुग ले जलत हे होलिका, फगवा मा सबे होली आए। होलिका दहन के कथा ला संत सुजान बताए। हिरण्यकश्यप अभिमानी हे, देवता करे गुहारे। भक्ति के शक्ति मा बंधा गे हरि हा, नरसिंह धरे अवतार। नरसिंह धरे अवतार हे। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा। आगे प्रहलाद के गुहार मा, आगे प्रहलाद के गुहार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, आगे प्रहलाद के गुहार मा, आगे प्रहलाद के गुहार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, आगे प्रहलाद के गुहार मा, आगे प्रहलाद के गुहार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, आगे प्रहलाद के गुहार मा, आगे प्रहलाद के गुहार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, आगे प्रहलाद के गुहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। ये पाप समाथे धर्म नंदाथे, पाप समाथे धर्म नंदाथे, हरि हा आए अवतार मा, हरि हा आए अवतार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। मैं हिरण्यकश्यप। अच्छा। अब आज मैं, हाँ, मंदराचल पर्वत से, हाँ, ब्रह्मा जी से, हाँ, वरदान प्राप्त करके आवत हंव, हाँ, कि मोर मृत्यु, हाँ, न धरती म हो, हाँ, न आकाश म, हाँ, न घर के अंदर हो, हाँ, न घर के बाहर, न कोनो नर के हाथ हो, हाँ, न कोनो नारी के, न कोनो पशु के हाथ हो, न पक्षी से। मैं हिरण्यकश्यप अमर हो गेंव, अमर हो गेंव, अमर हो गेंव। तीन लोक, हाँ, अउ 14 भुवन में, अच्छा, तीन लोक, हाँ, अउ 14 भुवन में, हाँ, गदर मचा दूंगा। हाँ। हिरण्यकश्यप, हाँ, हिरण्यकश्यप नाम है मेरा, हाँ, कोहराम मचा दूंगा। कथा हावय भक्ति के, सुनव चित लगाए, वो सुनव चित लगाए। सुनव चित लगाए, वो सुनव चित लगाए, वो सुनव चित लगाए। एक बेर हिरण्यकश्यप ब्रह्मा ले वर पाए, वो ब्रह्मा ले वर पाए। ब्रह्मा ले वर पाए, वो ब्रह्मा ले वर पाए, वो ब्रह्मा ले वर पाए। बैरी रहे विष्णु के, सेना ला सजाए, वो सेना ला सजाए। सेना ला सजाए, वो सेना ला सजाए, वो सेना ला सजाए। आओ सेनाओ, आओ, चारों मुड़ा ले आओ रे, चारों मुड़ा ले आओ। आओ रे चंदो, आओ रे मंदो, ओ ह्रीं क्लीं सेना प्रकटाय नमः। पाँव परत हन सरकार, पाँव परत हन। खुश रहो सेना हो, खुश रहो। का होगे सरकार? हमन ला काबर बलाए हस सरकार? जाओ, ये धरती लोक में जाके हाहाकार मचा देवो रे। जोन भी प्राणी हा विष्णु के नाम जपथे, ओला मारो, काटो, सताओ, जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। बन गे भगवान दानव, तीनों लोक थर्राए, वो तीनों लोक थर्राए। तीनों लोक थर्राए, वो तीनों लोक थर्राए, वो तीनों लोक थर्राए। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा। आगे प्रहलाद के गोहार मा, आगे प्रहलाद के गोहार मा। प्रणाम स्वामी, प्रणाम, प्रणाम पिताश्री, प्रणाम। खुश रहो कयाधु, खुश रहो, खुश रहो बेटा प्रहलाद, खुश रहो। उठो कयाधु, उठो, उठो पुत्र प्रहलाद, उठो। ये राज भवन में तुंहर दोनों के स्वागत हे। यस! मेरे भैंसे का पता। सुनत हव रे चंगू मंगू हो। सुनत हँव सरकार, सुनत हँव। मेरे भैंसे का पता। स्वर्ग, पृथ्वी, मौन है। मेरे भैंसे का पता। स्वर्ग, पृथ्वी, मौन है। मैं हूँ, मैं हूँ इस जगत का नारायण, मुझसे बढ़कर कौन है? कोनो नइ हे सरकार, कोनो नइ हे। तभे तो कथन सरकार। हाँ। दैत्यपति, अच्छा। असुरों के असुर, हाँ। असुराधिपति, हाँ। हिरण्यकश्यप की जय, हिरण्यकश्यप की जय, हिरण्यकश्यप की जय। हाँ। अंधेरा कायम रही सेना हो, अंधेरा कायम रही। अंधेरा कायम रही सरकार, अंधेरा कायम रही। नींबू चाट के सरकार, हाँ? नींबू चाट के। अच्छा। नरमुंडा। जय जय महाकाल। नरमुंडा। कयाधु संग प्रहलाद असुर तीरे आवे, वो असुर तीरे आवे, असुर तीरे आवे, वो असुर तीरे आवे, वो असुर तीरे आवे। अपन मयारू देख दादा खुशी ला मनावे, वो खुशी ला मनावे। खुशी ला मनावे, वो खुशी ला मनावे, वो खुशी ला मनावे। ए बेटा प्रहलाद, आ बेटा, आ, ये दे। बेटा प्रहलाद, ये सृष्टि के पालनकर्ता मैं हँव बेटा, मैं हिरण्यकश्यप। जउन भी प्राणी ह मोर नाम ला सुनथे, वो थर थर कांपथे। तैं मोर नाम के सुमिरन कर, अउ ये दुनिया म खुश रह। मोर आशीर्वाद तोर संग मा हे। बने बैरी बाप के बेटा हरि रंग रंग जावे, वो हरि रंग रंग जावे। हरि रंग रंग जावे, वो हरि रंग रंग जावे, वो हरि रंग रंग जावे। नहीं पिताजी, नहीं। ये सृष्टि के पालनकर्ता तो भगवान श्री हरि विष्णु आय। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। हरि भज ले भव ले तर ले, बाप ला समझावे, वो बाप ला समझावे। बाप ला समझावे, वो बाप ला समझावे, वो बाप ला समझावे। हो, दानव की आवे आँखी हर आवे, दानव की आवे आँखी हर आवे। ओ पहलो। श्री हरि, श्री हरि नरसिंह महाराज, श्री हरि, श्री हरि नरसिंह महाराज, भक्त प्रहलाद के तुहार माँ, भक्त प्रहलाद के तुहार माँ। ए प्रहलाद, ये, तैं मोर बेटा होके, तैं मोर शत्रु के नाम ला जपथस मूर्ख सैनिको। जाओ, ये प्रहलाद ला ले जाके तुरते मार डारो रे, जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। नहीं स्वामी। नहीं स्वामी। नहीं प्राणनाथ, नहीं, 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 नहीं। मोर पुत्र प्रहलाद से भूल होगे स्वामी। भूल होगे कयाधु? मोर पुत्र प्रहलाद से भूल होगे। अच्छा। मोर पुत्र प्रहलाद ला क्षमा। क्षमा कर दे। वाह कयाधु वाह। मोर पुत्र प्रहलाद ला क्षमा कर दे। क्षमा कर दो। ये तो आपके छोटे बेटा, मयारू बेटा आय। मयारू बेटा आय। ये तो मोर आँखी के तारा हे। तोर आँखी के तारा। मोर प्राण के आधार, मोर पुत्र प्रहलाद ला छोड़ दे स्वामी। नहीं कयाधु नहीं। बेटा प्रहलाद। हाँ। प्रहलाद। अच्छा। नहीं माँ, नहीं, मैं तो सत्य वचन ल कहत हूँ माँ। हाँ। ये सृष्टि के पालनकर्ता तो अच्छा। भगवान श्री हरि विष्णु आय। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। देखत हस, देखत हस, ये, ये। अबे भैया मूर्खा, तोर शत्रु के नाव ला जपत हे। सैनिकों, जाओ, ये प्रहलाद ला ले जाके जहर के प्याला पिया के मार डारव। जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। दानव सेना आज्ञा पाके जहर ला पियाथे, वो जहर ला पियाथे। जहर ला पियाथे, वो जहर ला पियाथे, वो जहर ला पियाथे। ए बेटा प्रहलाद, तैं हरि नाम के प्याला पीथस ना, ले, अभी तोला जहर के प्याला पियाबो। ए भाई कल्लू। हाँ भाई मंगू। बने धर भाई, बने धर। ये, ये, ये। पिया रे भाई। ये। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। या, या, महाराज। का होगे सेना हो? सरकार, ये प्रहलाद तो नहीं मरिस सरकार। का? प्रहलाद नहीं मरिस? जाओ, वो रसोई घर ले बड़े वाले कढ़ाई ला अउ बड़े वाले चूल्हा ला लाओ, अउ ये प्रहलाद ला कोनो तेल में उसन के मार डारव। जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। दयालु ला संत पर आंसू ला बोहाथे, वो आंसू ला बोहाथे। आंसू ला बोहाथे, वो आंसू ला बोहाथे, वो आंसू ला बोहाथे। नहीं स्वामी, मोर पुत्र प्रहलाद ला क्षमा कर देव स्वामी, मोर पुत्र प्रहलाद ला झन मारव, झन मारव। मोर पुत्र प्रहलाद के प्राण के मोला भीख दे दे स्वामी। नहीं गया दादा। मोर पुत्र प्रहलाद के प्राण के मोला भीख दे। भीख दे दो। भाई गया दो। तोर पुत्र प्रहलाद मोर शत्रु बन गे हवय। आज मैं एकर प्राण लेके रहूं। दे कयाधु दे, ये प्रहलाद ला मोला दे दे, मोला दे दे। नहीं स्वामी, नहीं, नहीं, नहीं। कयाधु, दे कयाधु, दे। ये, ये, दे कयाधु, दे कयाधु। ये, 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 ये। दे कयाधु। ये, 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 ये। ओ प्रहलाद, अब कइसे बाँचबे? तोला खौलत तेल में उसन के मारी डरे हँव। लावव रे चंगू मंगू हो, कहाँ मर गे हव रे, कहाँ मर गे हव? लावव टीपा टीपा तेल ला, लावव। लावत हँव सरकार, लावत हँव, लावव मूर्ख हो, लावव। पूरा चिपी चिपी होगे भाई। हाँ भाई। पूरा चिपी चिपी होगे। हाँ। भाई के भैया। हाँ। ये गरु के मारे मोर कनिहा एती ओती होगे। का होगे भाई, का होगे? अरे पतली कमरिया मोरे, हाय, हाय, हाय। तेला मूर्ख हो, ये टीपा के तेल ला ये कढ़ाई में डालो रे, ये कढ़ाई में डालो। आपकी आज्ञा का पालन होगा माई बाप। पालन होगा। चल रे भाई, चल मुड़ डार रे। हाँ भाई, डार, डार, डार। ए भाई चंदू। हाँ भाई चंदू। मैं कहत रहे हूँ। का कहत रहे हस भाई? काली होली तिहार हरे। हाँ। काली बकरा रांधबो। हो। त आधा तेला बचा देंव का? हाँ? तेला बचाबो कथस जी? हाँ। नहीं भाई, नहीं। काबर? ए तेल ला ना। अच्छा। जे काम बर लाने हन ना, हाँ। ओ काम ला पहिली कर लेथन भाई। हाँ। काबर हमर सरकार घर टीपा टीपा तेल अउ बांचे हे। हो, सबो तेल ला डालो रे, सबो तेल ला डालो। ये दे सरकार। सबो तेल ला हुड़स दे न सरकार, सबो तेल ला हुड़स दे। हाँ, अब लगावव ये चूल्हा में लकड़ी छेना ला धराव। अब बोला, बोला। ओम भगवते, ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। लगा मूर्खो, आगी ला बने धराव रे, धराव। हाँ सरकार। भाई जंगो। हाँ भाई मंगू। करम छाड़ दिस ददा, करम छाड़ दिस। हाँ। ये प्रहलाद बांच गे। बांच गे भाई, बांच गे। कइसे करबो? हाँ, सरकार ला जाके बताबो भाई। महाराज की जय हो। का होगे सेना हो? सरकार, ये प्रहलाद बांच गे सरकार, प्रहलाद बांच गे। हाँ, प्रहलाद बांच गे। का करंव? उतारो ये प्रहलाद ला, हटाओ ये कढ़ाई चूल्हा ला, अउ जाओ, वो मतवाला पागल हाथी हवय ना, जेकर नाम बल्लो हे बल्लो, वो हाथी ला बने मंद मउहा पिला के लाओ, अउ हाथी के पाँव म ये प्रहलाद ला रवंद के मार डारो। हाँ सरकार, हाँ, हमन अभी जावत हन। अब वो बल्लू हाथी ला बने पिया खवा के लावत हन। ए भाई जंगो। हाँ भाई जंगो। अब्बड़ दिन में मौका मिले हे भाई। हाँ? का मौका मिले हे भाई, का मौका मिले हे? अरे पगलू। हाँ? वो हाथी ला बने पिया खवा के लाबो। हाँ, त हाथी ला पियाबो खवाबो त मोला का फायदा? अरे यार, हाँ? हमू मन थोकिन थोकिन जमा के आबो। चल, चल, चल। हरि कृपा प्रहलाद बांचे, कढ़ई मा जराथे, वो कढ़ई मा जराथे। कढ़ई मा जराथे, वो कढ़ई मा जराथे, वो कढ़ई मा जराथे। ओ प्रहलाद, बइठ। ये जगह मा बइठ, ये जगह मा। अभी तोला हाथी के पाँव मा रवंद के मारी डरिहंव। लावव रे चंगू मंगू हो, कहाँ मर गे हो रे? हाथी ला लावव, हाथी ला लावव। आ हई, आ, आ। चुप, चुप, बइठ, बइठ। ओकरे सेती केहेंव हाथी, जादा झन पी, जादा झन पी। हाँ? मारे कोटना जगह तीन तीन कोटना ढकेले हस। हाँ? अब एकर आँख लड़बिल, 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 लड़बिल करत हस। उठ बेटा, उठ। ये दे हाथी बल्लू बेटा। हाँ? ये नानचुक लइका ला। हाँ? तोर पाँव में चपक के मारना हे। हाँ। उठा तोर पाँव ला। हाँ? अउ ये नानचुक प्रहलाद ला रमंज दे। हाँ। येला चपक दे। हाँ। येला पीस दे। हाँ। रमंज डारेंव रे, रमंज डारेंव। ये दे बल्लू बेटा, तोर पाँव ला उठा, उठा हाथी बल्लू, अउ तोर पाँव में रमंज दे, दबा दे, दबा दे बल्लू। भाई शंभू, ए भाई शंभू। कोन अस गो? आ? ते मोला नइ चिन्हस रे? नइ चिन्हंव। लगथे हाथी कुदाइस त याददाश्त ल भुला गे तइसे लागत। एती आ, एती आ। हाँ, आथों, आथों। मोला नइ चिन्हस ना? नइ चिन्हंव। गाना सुने का, गाना? हाँ? गाना? हाँ। कौन सा गाना? क्रिस का सुने का, क्रिस का? सुना, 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 सुना। चुप रे। पड़ही नहीं थपरा में। अरे मैं तो रे। हाँ? मैं तोर भाई मंगू रे। हाँ? मोर भाई मंगू? त जी। मोर भाई मंगू? त जी। Oh my brother। भइगे भइया। आजकल भलाई जमाना नइ हे दादा। नइ हे भाई, नइ हे। दिही हाथी ला मन कोटना म घोर घोर के पियाए खवाए। हमी मन ला कुदा कुदा के मारे हे भइया। मारे हे भाई, मारे हे। सबो माड़ी कोनी फूट गे। छर्रा कटोरी छिदिर बिदिर होगे। होगे भाई, होगे। जतक के रोजगार गारंटी योजना म कनिहा नी पिराए। ना। ओतक के कनिहा पिरा गे दादा। पिरा गे भाई, पिरा गे हे। अउ तोर गोड़ कइसे लाल लाल दिखथे रे? लहू आगे भाई, लहू आगे, लहू आगे, लहू आगे, लहू आगे, लहू आगे, लहू आगे। चुप, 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 चुप रे। लहू आगे भाई, लहू आगे। अरे चुप तो कहाथों का रे। ओला लहू नइ कहाय। हाँ? ओला लहू कथे, लहू। हाँ, उसले आगे हे भाई। एक काम कर भाई। हाँ। ते हमर छेरी कोठा म जा। हाँ, त छेरी कोठा म जाहूँ, त छेरी गेड़ी बिन के लाहूँ भाई। अरे पगला। हाँ? अरे छेरी कोठा म जाबे। हाँ? उहाँ पठेरा म बाम माढ़े, बाम। का माढ़े कथस जी? अरे ते बाम ला नइ जानस यार? नइ जानों भाई, नइ जानों। अरे रात दिन टीवी म आथे। हाँ? अउ नरिया नरिया कहत रथे। का कथे भाई, का कथे? अरे एक बाम। हाँ? अउ तीन तीन काम। अच्छा। उही वाला झंडू बाम। ओला ते लाबे भाई। हाँ भाई। ते ह मोर ऊपर चुपरबे। हाँ। मैं ह तोर ऊपर ओंघहूँ। हाँ। तहन हमन बढ़िया हो जाबो। अरे मूर्खो! इहाँ मोर मति छरिया गे हवय। अउ तुमन ला झंडू बाम सूझे हे रे। रुक, कतेक तुहर कमर दर्द करत हे ना, अभी इलाज करत हंव। ये, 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 ये। थाम, थाम, थाम। परे हे, परे हे, परे हे। नइ परे हे भाई, नइ परे हे। परे हे भाई, परे हे। अउ तोला रे मंगू। ये, ये, ये। परे हे, परे हे, परे हे। हाँ? पाछू पाछू परे हे। ए, आजकल परे हे भाई। तभे पाछू डहर ला घसेटत हंव। मजा आगे, मजा आगे। लकड़ी की काठी, काले से घोड़ा, घोड़े से डोंगे, जो मारा हथौड़ा, दौड़ा, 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 दौड़ा। या, या, या। हाँ, हंसबो मोसे। कहाँ नहाबो बेटा, यहाँ करा गा? पाँव परत हँव मौसी। अउ सब बढ़िया बढ़िया वो? हाँ, सब बढ़िया बेटा, सब बढ़िया हे गा। कइसे नइ चिन्हत हस का वो? नइ चिन्हत हँव गा। अउ मैं त वो? हाँ? तोर बड़े दीदी पेंड्री वाला टूरा वो। अच्छा, बड़े दीदी के बेटा हरस गा? त वो, रामबाई टूरा वो। अच्छा, बड़े दीदी के बेटा हरस गा। हाँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ सब बढ़िया मौसी? हाँ, सब बढ़िया हे बेटा, सब बढ़िया हे गा। अउ तोला तो वहाँ। हाँ? मड़ई के मेला घूमे ल गे रिहिस कथे। हाँ, घूमे ल गे रहेंव बेटा, घूमे ल गे रहेंव गा। तब ह रसगुल्ला खात खात हज गे रिहिस कथे वो। आहा, कोन किहिस गा? उसने सुने हँव। ओहो। अच्छा, एक काम कर मौसी। हाँ, बता बेटा, बता गा। तोर में पहिली अब्बड़ जुआँ होय कथे। हाँ, जुआँ तो होत रहिसे। नानचुक रहेस तब वो। हाँ गा। रेमटी असन। ओहो, दुनिया भर के जनवाबे ते ह गा। तोला अब्बड़ मुंडी होय कथे। हाँ, हो बेटा, होवत रहेंव गा। त उही का दवाई लगा हस, हमू मन बता, अब्बड़ जुआँ हो गे हे वो। अच्छा, जुआँ मारे के दवाई बताहूँ बेटा? हाँ। हाँ, ले कान ला टेका ना, मैं बतात हँव। ले बता, बता, बता। ले सुन। ये दा, दा, दा। ले दे भे भाई जन को। हमर मौसी का दवाई बताइसे? का दवाई बताइसे भाई? आजकल चना में 505 चलत हे बेटा। हाँ? 505 ला पी के सूत जबे कथे। या, या दा। हमन तो रेंग देबो वो। हाँ? तोर दवाई रहन दे मौसी। हाँ? हमर भांटो मन ला पूछबो। हाँ? ए भांटो। का? के दे कर बैठ। हाँ? हेलो। के दे कर बैठेस भांटो? के दे कर बैठेस गा? या। पाँव परत हँव भांटो। अउ सब बढ़िया भांटो? हाँ, सब बढ़िया हे जी, सब बढ़िया हे। अब एक ठी बात सुने तो सही गा भांटो। का बात जी, का बात बताबे तब तो जी। तोला तो वहाँ साइकिल में खेत डहर जात रिहिस कथे। अब के देखा जधरंग ले चपका गे रिहिस कथे जी। हाँ। देख के चलाए कर भांटो। हाँ। देख के चलाए कर। हाँ। चपका जाबे त गड़बड़ हो जाही। हाँ, हाँ। अच्छा, जुआँ मारे के दवाई बता दो। अच्छा, जुआँ मारे के दवाई बताहूँ जी? आओ। हाँ, ले ही डाना। ले बता। बतात हँव ना, वो लो, सुन चल। ये दा, दा, दा। कान में बताइसे। हाँ। अउ का किहिस जानथस? आजकल हाँ? दवाई जमाना नइ हे। हाँ? घरेलू उपचार करबे कथे। हाँ? माटी तेल ला मुड़ी में डालबे अउ लाइटर ला मार देबे कथे। अच्छा। रहन दे भांटो, रहन दे। हमर मुड़ी सब भुंजा जाही। हाँ? सब भुंजा जाही। अच्छा। अरे मूर्खो! इहाँ मोर मति छरिया गे हवय। अउ तुमला जुआँ मारे के पड़े हे रे। प्रहलाद ला मारे के सोचो, प्रहलाद ला मारे के सोचो। का करंव, का करंव? जाओ, मोर बहन होलिका ला बुला के लावव रे, होलिका ला बुला के लावव। आओ सरकार, होलिका दीदी तीजा बेखतारी सरकार, निंदई कोड़ई मांजे के खड़बिड़ हड़बिड़ चल दिस। ओकर बाद बालोद ले 10,000 के लाचा लारे हंव सरकार। प्रहलाद ला मारही तहन देबो सरकार, प्रहलाद ला मारही तहन देबो। का? हमन दउड़त जावत हन। हाँ? अउ होलिका दीदी ला बुला के लावत हन। फेर पगला हाथी के पावे भगत ला रंगाथे, वो भगत ला रंगाथे। हो, लेखनी के होनी हो के रखी, लेखनी के होनी हो के रखी, परथे बेरा के मारबा, परथे बेरा के मारबा। श्री हरि, श्री हरि, नरसिंह मारबा। श्री हरि, श्री हरि, नरसिंह मारबा। हरे राम, हरे राम, हरे राम। अंधेरा, अंधेरा। अई पाँव परत हों भैया। हाँ। अई पाँव परत हों गा। हाँ। अई पाँव परत हों। खुशी रह बहन होलिका, खुशी रह। अंधेरा, अंधेरा कायम रही भैया, अंधेरा कायम रहे। अंधेरा कायम रहे बहन होलिका, अंधेरा कायम रहे। का बात हे भैया, तैं मोला बहुत, बहुत दिन में याद करे हस भैया। हाँ बहन होलिका, देखत हस, ये तोर भतीजा, मोर बेटा प्रहलाद ह, तोर बड़े भैया हिरणाक्ष के हत्यारा, वो कायर कपटी विष्णु के नाव ला जपथे। मैं तो मारे के एला कतनो उदिम करेंव, फेर मोर मति तो छरिया गे हवय। अब तहीं कुछ उपाय बता बहन होलिका, बता। भैया, ये भैया, तैं भुला गेस का भैया? उफ, मैं भुला गेंव? मैं काला भुला गेंव? काला, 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 काला बहन होलिका, काला। भैया, मोला वरदान मिले हवे भैया कि आगी मोला जरा नहीं सके भैया। तैं अभी तुरंत चिता के प्रबंध करा भैया। मैं ये प्रहलाद ला, ये बैरी ला चिता म लेके समा जाहूं भैया, मिटवा देहूं भैया। लेकिन ये प्रहलाद हा जर के भस्म हो जाही। वाह बहन होलिका, वाह। अरे चंगो मंगो हो, जो आज्ञा सरकार। तुरंत चिता के प्रबंध करो रे, जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। ए बेटा प्रहलाद, कइसे रे? आई, कइसे? तैं हा तोर ददा के नाव ला छोड़ के दूसरा देवता धामी के नाव ला जपथस रे बैरी। सुनत हस बेटा, सुनत हस गोलू, सुनत हस मुन्ना, सुनत हस रे। तोर सही छोटे छोटे लइका मन ला, तोर सही छोटे छोटे लइका मन ला मैं चिकन के भूंजे हंव, अउ भूंज के ओकर राख ला अपन मुड़ मा चुपरे हंव। अंधेरा, अंधेरा, अंधेरा। कतको उदिम करथे दादा भगत मान पाए, वो भगत मान पाए। भगत मान पाए, वो भगत मान पाए, वो भगत मान पाए। मति छरिया गे हिरनकश्यप होलिका बुलाए, वो होलिका बुलाए। होलिका बुलाए, वो होलिका बुलाए, वो होलिका बुलाए। बेटा के नाश करे बर असुर चिता ला रचवाए, वो चिता ला रचवाए। चिता ला रचवाए, वो चिता ला रचवाए, वो चिता ला रचवाए। प्रहलाद ला गोदी म लेके चिता मा समाए, वो चिता मा समाए। चिता मा समाए, वो चिता मा समाए, वो चिता मा समाए। हो, प्रहलाद बांचे होलिका जले बर। प्रहलाद बांचे होलिका जले बर। हरि के माया दुलार मा, हरि के माया दुलार मा। श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, श्री हरि श्री हरि नरसिंह अवतार मा, हरि प्रहलाद के गोहार मा, हरि प्रहलाद के गोहार मा। लगाओ सेना हो, ये चिता में आगी ले लगावो रे, आगी ले लगावो। लगावत हन सरकार, लगावत हन। जला के राख कर दे बहन होलिका, जला के राख कर दे। आओ भैया, आओ। अब कइसे बांचबे बेटा प्रहलाद, अब कइसे बांचबे? तोर बुआ होलिका तोला राख बना के छोड़ही बेटा, राख बना के छोड़ही। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। ये दाई, आई, ये दाई, आई, कइसे चोट ले जरे सही लागथे दाई, कइसे अगरबत्ती छटके सही लागथे दाई। आई, आई बहिनी मंटोरा, ए बहिनी विशाखा, आई के देकर बइठे सिया, कइसे रे दुखही हो? तुमन खेत में नींदत नींदत मोर सरापा दे रहे हो या? कभू याद नइ करस होलिका, मरे पहरो में याद करबे कहत रहे हो, कइसे तुमन अभी ले याद आथे या? आई, ये दाई, आई, ये हाथ कइसे दाई? ये हाथ कइसे मोला कपड़ा म आगी लगे दाई? आई बचाओ, बचाओ, भैया, जग्गो मग्गो, भैया, भैया, भैया। जला के राख कर दे कौन होलिका। बचाओ भैया। भैया, भैया, भैया। बचाओ भैया, बचाओ। बहन होलिका, होलिका। ए प्रहलाद, तैं हरि हरि कथस, तैं हरि हरि कथस, तैं मोर बहन होलिका ला मरवा डारे। बता मूरख बता, तोर हरि कहाँ बसे हे? बता। पिताजी, मोर हरि ल कहे पिताजी, मोर प्रभु ल कहे, मोर हरि तो ये संसार के कण कण म विद्यमान हे पिताजी, कण कण म विद्यमान हे, कण कण म विद्यमान हे कथस, कण कण म बसे कथस। बता मूरख बता, तोर हरि कहाँ कहाँ बसे हे? बता। पिताजी, मोर हरि के दरस करना हे पिताजी। अब मोर हरि ला पूछत हों पिताजी, मोर हरि तो ये सगरो चराचर, जतेक भी सजीव, निर्जीव, नदिया, नरवा, डोंगरी, पहाड़ी, सबो जगह बसे हे पिताजी, सबो जगह बसे हे। अरे मूर्ख, सबो जगह बसे कथस, सबो जगह बसे कथस, अउ तोर हरि बस तुहिच ला दिखाई देथे, तोर हरि आखिर मोला काबर नइ दिखे? बता मूर्ख, बता। पिताजी, अपन ये अहंकार के आँखी ला बंद करके मन मा श्रद्धा के आँखी ला खोलो पिताजी, अउ सिर्फ एक बार मोर हरि के नाम के सुमरन करो। मोर हरि हा आप ला जरूर दरस दिही पिताजी, जरूर दरस दिही। अरे मूर्ख, तोर हरि के नाम के सुमरन मैं करों, तोर प्रभु के नाम ला मैं सुमिरों, कदापि नहीं। बता, अभी ये जगह म तोर हरि कहाँ बसे हे? बता। पिताजी, अभी ये जगह म मोर हरि ला ढूंढत हों ना, आपके शरीर के भीतर, मोर शरीर के भीतर। अब ये देखत हों ना, ये हमर घर दुआर अउ ये निर्जीव खंभा के भीतर मोर हरि बसे हे पिताजी, हरि बसे हे। अरे मूर्ख, ये निर्जीव खंभा के भीतर तोर हरि बसे हे। रुक, अभी ये खंभा ल मैं चकना चूर करत हों अउ तोर मन के शंका ला दूर करत हों। कण कण में बसे पिताजी जगत पालनहारी, ओ जगत पालनहारी। जगत पालनहारी, ओ जगत पालनहारी, ओ जगत पालनहारी। ब्रह्मा में तब गदा मारे दानव दुराचारी, ओ दानव दुराचारी। दानव दुराचारी, ओ दानव दुराचारी, ओ दानव दुराचारी। ओ, इही खंभा म तोर हरि बसे ना, इही खंभा म, बेटा, अभी ये खंभा ल मैं चकना चूर करत हों अउ तोर मन के शंका ला दूर करत हों। आब्राकेडाब्रा, छुम दबाक दम दम। ओ विचित्र प्राणी, जिसकी भुजाओं में, जिसकी भुजाओं में होती है ताकत, उसी की दुनिया में होती है हुकूमत। युद्ध कर, युद्ध कर, युद्ध कर। नरसिंह रूप हरि खंभा फोरे, कर देवों भारी वो, कर देवों भारी। कर देवों भारी वो, कर देवों भारी वो, कर देवों भारी। कृष्ण दानव समान लगे, लड़े बड़े भारी वो, लड़े बड़े भारी। लड़े बड़े भारी वो, लड़े बड़े भारी वो, लड़े बड़े भारी। ओ जान छुटाथे। श्री हरि, श्री हरि ओ हिरण्यकश्यप, तैं वरदान पाए रहे ना कि तोर मृत्यु न कोनो नर के हाथ हो, न कोनो पशु के हाथ हो। देख, आज मैं आधा नर अउ आधा सिंह, नरसिंह बन के, तोर काल बन के आ बैठे हंव। हिरण्यकश्यप, तैं वरदान पाए रहे ना कि तोर मृत्यु न कोनो अस्त्र से हो, न कोनो शस्त्र से हो। देख, आज मैं तोला अपन हाथ के नाखून से मारे बर जावत हंव। नहीं प्रभु। हिरण्यकश्यप, मोर भगत के संग मा होली। मोर भगत के संग मा होली खेले हस तैं खून से, पाप के घड़ा भर गे हवय। मारत हंव तोला खून से। वाह बेटा प्रहलाद, वाह। तैं तो ये पापी दुराचारी हिरण्यकश्यप के अंधकार के घर में भक्ति के दिया जला हस बेटा, अउ दिया के अंजोर करे हस बेटा, दिया के अंजोर करे हस। मांग बेटा मांग, मैं तोर भक्ति के तपस्या ले अड़बड़ प्रसन्न हंव। वरदान मांग। हे परमात्मा, आपके ये विकराल रूप के दरस पाके मोर चोला धन्य होगे परमात्मा। तभो ले परमात्मा, सिर्फ एक बार आप मोला हरि अवतार के दरस करा देते परमात्मा। अवश्य बेटा, जब जब ये धरती में अत्याचार होथे, तब तब मोर विभिन्न प्रकार के अवतार होथे। ले, तैं मोर 10 अवतार के दर्शन कर ले, कर ले, कर ले। बोल श्री हरि विष्णु नरसिंह दशावतार की जय। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं दरस देखाए। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। तेरे हावे 10 अवतार। तेरे हावे 10 अवतार। तेरे हावे 10 अवतार। तेरे हावे 10 अवतार। तेरे हावे 10 अवतार, हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं दरस देखाए ना। देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हाँ, हरि तैं ससुरारी के। अरे गिरे हो बन के पीठ पर्वत धारे, अरे हा पीठ म पर्वत धारे ना। पीठ म पर्वत धारे हरि हा, पीठ म पर्वत धारे ना। ए मोहनी रूप अवतारे, मोहनी रूप अवतारे, ए मोहनी रूप अवतारे, मोहनी रूप अवतारे, ए मोहनी रूप अवतारे हरि तैं दरस, अरे हा हा हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हा हा हरि तैं दरस देखाए ना। जय हो। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हा हा हरि तैं दरस देखाए ना। ये चौथा नारायण बरहा बन के माधव पीरा तारे, अरे हा माधव पीरा तारे ना। माधव पीरा तारे हरि हा, माधव पीरा तारे ना। ये पांचवा रूप मा नरसिंह बन के भगत के लाज बचाए, अरे हाँ भगत के लाज बचाए ना। भगत के लाज बचाए हरि हा, भगत के लाज बचाए ना। ये चौथा नारायण बरहा बन के भगत के लाज बचाए, अरे हाँ भगत के लाज बचाए ना। भगत के लाज बचाए हरि हा, भगत के लाज बचाए ना। हे वामन रूप अवतारे, वामन रूप अवतारे, हे वामन रूप अवतारे, वामन रूप अवतारे, हे वामन रूप अवतारे हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए। जय हो। दरस देखाए ना हरि तैं, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। ये सातवां रूप वामन बन के भगत के लाज बचाए, अरे हाँ भगत के लाज बचाए ना। भगत के लाज बचाए हरि हा, भगत के लाज बचाए ना। आठवां रूप प्रभु वामन बन के तीनों लोक नवाए, अरे हाँ तीनों लोक नवाए ना। तीनों लोक नवाए हरि हा, तीनों लोक नवाए ना। सातवां रूप क्षत्रिय नसाए परशुराम कहाए, अरे हाँ परशुराम कहाए ना। परशुराम कहाए हरि हा, परशुराम कहाए ना। ये आठवां रूप जग पालनहारे रामचंद्र जी कहाए, अरे हाँ रामचंद्र जी कहाए ना। रामचंद्र जी कहाए हरि हा, रामचंद्र जी कहाए ना। ये नौ किसम के लीला रचाए कृष्ण कन्हैया कहाए, अरे हाँ कृष्ण कन्हैया कहाए ना। कृष्ण कन्हैया कहाए हरि हा, कृष्ण कन्हैया कहाए ना। ये 10वां रूप हरि हयग्रीव बन के पूरन माथ नवाए, अरे हाँ पूरन माथ नवाए ना। पूरन माथ नवाए हरि हा, पूरन माथ नवाए ना। ये हावय 10 अवतारे, ये हावय 10 अवतारे, ये हावय 10 अवतारे, ये हावय 10 अवतारे, ये हावय 10 अवतारे हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए। जय हो। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। जय हो। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। दरस देखाए ना हरि तैं दरस, अरे हाँ हरि तैं दरस देखाए ना। हरि तैं दरस देखाए ना, हरि तैं दरस देखाए ना, हरि तैं दरस देखाए ना, हरि तैं दरस देखाए ना। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे। नानुक दिया मा कतका अंजोर। ये नीक संस्था हे। पेंदी के संस्था हे, दिया के अंजोर। आवव दाई हो, दीदी हो, भैया हो, भाई हो, आप मन के पावन मंच मा भगवान श्री हरि विष्णु जी के 10 अवतार के दर्शन होत हावे, तो कम से कम ये 10 अवतार बर आप मन अपन दोनों हाथ ऊपर करो। सबसे निवेदन हे, दोनों हाथ ला ऊपर। चलो, हो गे जी, दोनों हाथ ऊपर कर डरे हो। अउ आप मन के दोनों हाथ में दोनों अंगूठा मिला के के ठन उंगली हो गे जी? 10 उंगली हो गे, है ना? दोनों अंगूठा मिला के 10 उंगली, 10 अवतार हे अउ आप मन के पास 10 उंगली हे। जइसे जयकारा लगाबो, आप मन जयकारा के साथ दसों उंगली ला मिला मिला के जोरदार ताली बजाहू। तैयार हो? बोल श्री हरि विष्णु नरसिंह दशावतार की जय हो। ताली। हरे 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 हरे। ओ हरे। जय हो। ये। ये। हरे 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 हरे। ओ हरे। जय हो। जय हो प्रभु। जय हो भगवान। जय हो। हरे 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 हरे। ओ हरे। जय हो। बोल श्री हरे कृष्ण भगवान की जय हो। बोल श्री हरि विष्णु नरसिंह दशावतार की जय हो। बोल श्री कृष्ण भगवान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एक कन बोलो ना भैया, थोड़ा सा आराम, एक कन हल्का से, हल्का से। जोरदार तालियों का अभिव्यंजना दीजिएगा। ये प्रस्तुति रही दिया के अंजोर लोक कला फाग एवं पुरंजन झांकी परिवार। ग्राम पिंडरी के सम्माननीय मित्रों का। और माताओं, अभी प्रस्तुति शेष है, आप सबसे निवेदन, स्थान न छोड़िएगा। इसके पश्चात एक जोरदार आतिशबाजी इस मंच पर देखने को मिलेगा और साथ ही साथ आज के सम्माननीय हमारे अतिथियों का भी शुभागमन हो गया है, तो मैं विदाई सम्मान, समापन, ठीक है, समापन समारोह के सम्माननीय अतिथियों से भी निवेदन कर दूं कि आप भी अपनी उपस्थिति हमारे इस प्रांगण पर प्रदान कीजिएगा। और एक निवेदन रहेगा इन मित्रों का, जिस स्नेह और मधुर भाव के साथ हमारा सहयोग आप किए हैं, केवल 10 मिनट का और सहयोग प्रदान कीजिएगा, ताकि हम अगले क्रम पर आदरणीय जय भोले बाबा अघोरी जस झांकी परिवार, खुर्सीपार कबीर मठ नाटिया, डोंगरगांव, राजनांदगांव के सम्माननीय मित्रों को भी इस प्रस्तुति के क्रम से जोड़ सके। तो निवेदन रहेगा, जय भोले बाबा अघोरी जस झांकी परिवार, खुर्सीपार के सम्माननीय मित्र से। Hello, hello. बहुत ही सुंदर कथा वस्तु के साथ ही साथ आपने झांकी का एक अच्छा सा प्रस्तुतिकरण इस जनमानस के बीच किया है। जोरदार तालियों की अभिव्यंजना हो जाए इन मित्रों के लिए। एक बार ताली बजनी ही चाहिए, तालियों में कंजूसी। हमने मृगा को कंचन बनते देखा है, लुटेरों को सज्जन बनते देखा है, और इतने कंजूस नहीं पीपरछेड़ी वाले, हमने तालियों का अर्पण करते देखा है। तो जोरदार तालियों की अभिव्यंजना हो जाए। जोरदार, अतकी नहीं है, थोड़ा जोरदार हो जाए। और निश्चित ही रंग कहीं बिखर कर रोली कहीं रंगोली हो जाती है और भक्त के लिए सजाई गई चिता कहीं होली हो जाती है। आपने प्रहलाद की कथा वस्तु के माध्यम से जनमानस के बीच ये संदेश प्रसारित करने का प्रयास किया है और निश्चित ही युगों युगों से ही भगवान भक्त के लिए झुकते आए हैं। प्रबल प्रेम के पाले पड़ते हमने प्रभु को नियम बदलते देखा और खुद का मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा, भक्त का मान न टलते देखा। आपने बहुत ही सुंदर कथा वस्तु के माध्यम से जनमानस को रिझाने का प्रयास किया है और निरंतर जो सम्मान की राशि है सदाबहार, वो आप तक पहुंचाई जा चुकी है, पहुंचेगी। उनका वाचन मैं बीच-बीच में करता रहा हूं, एक बार पुनः उनका मैं वाचन कर देता हूं। आयोजन में जो सहयोग हमें प्रदान किया है, जिनका नाम शेष रह गया था, उमेश कंगराले जी, प्रधान आरक्षक थाना छावनी, 1500 रुपए, बसंत कल्याणी शिक्षक, 2000 रुपए, चिरंजीव बुआरी नेहरू चौक पीपरछेड़ी से 1000 रुपए, घनश्याम कौशिक जी 1000 रुपए, खूबलाल साहू जी 501 रुपए, राजेश साहू नेहरू चौक पीपरछेड़ी से 501 रुपए, किसान ट्रेडर्स नेहरू चौक पीपरछेड़ी 501 रुपए, सुनीति साहू जी उप सरपंच ग्राम पंचायत पीपरछेड़ी 501 रुपए, अर्जुन साहू नेहरू चौक पीपरछेड़ी 501 रुपए, गोहरी राम 501 रुपए।